कई आहे भिटाई साहब जे शेरनि जी। भिटाई साहब चयो आहे त मकर सद सरे जी जेतूं टारे टूह, मकर सद सरे जी जेतूं टारे टूह, पीते जंहिं पासे थे रगन मंझा रूह, काटे चख ककूह, लाहे सिर लतीफ़ जय। वरी भिटाई साहब चयो त नाणे नाहे ककूह की मुल महांगो मंद, संभाइज सैयद चए काटण कारण कंद, हीउ तनी जो हंद मटन पास मरन जे। वरी भिटाई साहब जो त अंधा ऊंधा वेज, खल कुजाड़िया खाइए असां दुखी डील में, तू पियारे पेज सूरी जनी सेज, मरण तन मुशाहिदो। तन तबीब न तू सुध न लहे सूर जी, सांड पंहिंजा ड्रबड़ा खड खणी में भूं, कान घुर्जे मुंह हयाती होतन री। सुर सामुंड में भिटाई साहब फरमायो त पगह पासे वेह आयल सामुंडन जे, तू वेसली विख खणी हूं पोरींदई परॾेह, समुंड जन साणे कुह न वञे तनसी। पगह पासे घार आयल सामुंडन जे, विझी जीव जंजार जिम वञनी ओहरी। सुरमारीअ में भिटाई साहब जो त सिप समुंड सप जे, अबर आसारोस बाड़ो पिए न बिपुड़ी, मिठो मुँह लॻोस माणक ते मिड़ियोस, जे तंग कढियाई तार में। सिप समुंड सप जे जर में सिपूं जीअं आहिनि अबर आसरे, जीअं कुंजूं सारनि रोह खे मूं तन अंदर में तीअं, हुत वाइदा वञण जा हित न भाइम हीअं, कोठे वेहां कीअं जे नज़र बंदियाणी न हुआ। सां कंदासीं उस्ताद कमर साईं जो शेर ॿुधायो, उस्ताद कमर खोसो। उस्ताद कमर साईं जो शेर ॿुधायां थो तव्हांखे त रुखे महबूब तऊं निंड में पलव जॾहिं सुरकंदो हूंदो, रुखे महबूब तऊं निंड में पलव जॾहिं सुरकंदो हूंदो, ऊंदाही राति हूंदे बि सॼो घर जर कंदो हूंदो, जमाले यार जो जलवो सही कीअं थो सघे आख़िर, चिताए चंड चोॾींहं जो झिको थी झर कंदो हूंदो, रोज़ानो शम्स उभिरे थो खणी किरणनि जी ताबानी, मगर महबूब जे घर वटि ढरो थी ढुर कंदो हूंदो, वञी ख़ुशबू वारनि जी विखेरे वाह जो झूटो, ॿधी हथ मुश्क अंबर बि पुठीरियो भर कंदो हूंदो, पसी पुरपेच ज़ुल्फनि जो गलन गाढ़नि मथों पहिरो, झुकाए कंध कारी हर सदाई शिर कंदो हूंदो, पिरीअ जे पार ॾे जेकी खिवण तजला ॾिसी तो तूं, मतां सम्झी त बिजली या मिठली मुर कंदो हूंदो, गुलाबी चप अखियूं आहू कतारूं ॾंद मोतिन जूं, बदन मरमर ते बखमल जो वॻो बि तिर कंदो हूंदो, कयासत बादशाहियूं बि सजण जे टोर तो सदको छॾींदियूं शाल हरणियूं ऐं ॾिसी हंज हुर कंदो हूंदो, घणनि जा हाम भोरा थी अची पेरनि में पिया हूंदा, सरे महफ़िल जॾहिं दिलबर कमर जी वर कंदो हूंदो, कमर जी वर कंदो हूंदो। उस्ताद साईं जी फरमाइश आहे उस्ताद अब्दुल सत्तार जी त अच ॼाए मिठियूं रुखसारनि ते, कुझु हिन पासे कुझु हुन पासे कर ओरे चपड़नि प्यारनि ते, कुझु हिन पासे कुझु हुन पासे, अॼु तुंहिंजे अचण जो चर्चो हो खणी हथड़नि में गुल वरखाले, गॾु आशिक थिया घस चारनि ते, कुझु हिन पासे कुझु हुन पासे, कंहिं तोखे चंड सां भेंट ॾिनी, कंहिं चंड खे तुंहिंजो अक्स चयो, थी तयार बीठा तकरारनि ते, कुझु हिन पासे कुझु हुन पासे, मां तन जी छा तारीफ़ कयां भाग ऐं रुतबे वारा आहिनि, गुल जेके सजाए वारनि ते, कुझु हिन पासे कुझु हुन पासे, इंसान त आशिक आहिनि पर हैवान बि थी मस्तान पिया, था भंवर भिरनि सींगारनि ते, कुझु हिन पासे कुझु हुन पासे, शाहकार अॻे ई तूं कुदरत जो वरी वाह ठही थो अॼु सोणा, ही बर्त बि कपिड़नि कारनि ते, कुझु हिन पासे कुझु हुन पासे, सालनि खां सिकायल नेण हो आज तुंहिंजे अचण सां ईद कयूं, रख पेर वधी वे चारनि ते, कुझु हिन पासे कुझु हुन पासे, अहसान लखे तो दिलबर जा न त खोसो कमर छा लहंदो आहे, अचे कुर्ब कयई बेकारनि ते, कुझु हिन पासे कुझु हुन पासे।